जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। डॉली के रेसिपी म आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो आज मैं आप मन के लिए एक नया रेसिपी लेके आए हूँ। रात कन के बचे हुए चावल से हमन ह आज मेदू बड़ा बना के तैयार करे हन। तो एकर मैं ह मेदू बड़ा बनाए बर ले हूँ, प्याज ला काट ले हूँ और शिमला मिर्च काट ले हूँ थोड़ा सा, और यहाँ दो ठन हरी मिर्ची ला काट ले हूँ और साबुत खड़ा धनिया और थोड़ा सा सौंफ और एक लाल मिर्च खड़ी वाले और अदरक ला मैं ह बारीक लंबा लंबा चॉप कर ले हूँ और धनिया पत्ती, हाँ, और एक कटोरी चावल ले हूँ मैं ह बचे हुए और एक कटोरी दही और एक कटोरी के आसपास मैं सूजी ले हूँ। तो मेदू बड़ा हमन कइसे बनाथन, तेला आप मन देखो मोर वीडियो के माध्यम से। तो चलो एकर शुरू करथन। तो एकर मैं ह भात ला मिक्सी के जार में डाल दूहूँ अउ एमे 2 चम्मच लगभग दही डाल के एला हमला मस्त पीस लेना हे। एमे पानी डाले के आवश्यकता नहीं हे। और एला हमला दरदरहा पीसना हे, एकदम फाइन पेस्ट नहीं करना हे, मतलब एकदम चिकना नहीं पीसना हे एला। तो ये देखो, मैं पीस के ला के तैयार कर डले हूँ। ये देखो, मस्त। तो एला मैं निकाल लूँ अलग से बर्तन में। तो ये देखो, बाउल में मैं निकाल ले हूँ। और अब मैं ह डाल देत हूँ सब सामग्री ला। तो एकर मैं डालत हूँ शिमला मिर्च। आप मन ह एमे चाहो तो कोई भी वेजिटेबल्स डाल सकथो। और यहाँ पास मैं डाल दे हूँ हरी मिर्च। और मैं अब डाल देत हूँ एमे प्याज। प्याज आप मन नहीं खात होहू तो आप मन स्किप भी कर सकथो। तो यहाँ पास मैं प्याज डाल दे हूँ, यहाँ अदरक भी डाल दे हूँ। और अदरक ला डाले के बाद अब मैं डाल दूँ एमे हरा धनिया के पत्ती। और यहाँ पर मैं साबुत खड़ा धनिया और सौंफ और लाल मिर्च ला कूट लूँ, जेखर से ना स्वाद बहुत अच्छा आथे बड़ा में। देखो मस्त एदे कूट के मैं ह एला डाल दे हूँ एमे। और यहाँ पास हमन ह जरूरत के हिसाब से सूजी ला डाल देंगे। तो ये देखो, मैं सूजी ला डाल के एला मिला लूँ। एला फेंटना वेटना नहीं है, बस मिला लेना है। एकर हमला दही डाल देना है और बढ़िया से मिला लेना है और स्वाद अनुसार एमे नमक डाल देना है और थोड़ा सा एमे हमन ह सोडा डालबो, जेखर से हमर, ज़्यादा मात्रा में सोडा नहीं डाला, बस थोड़ा ही डालेंगे। एकर मैं ह मिला लेत हूँ। ये देखो बढ़िया से। अब मैं जतना दही ले रहूँ ना, एक कटोरी के आसपास, ओतना दही एमे लग गे हे और सूजी भी है। तो एक कटोरी बचे हुए भात में आप मन ला एक कटोरी दही लग जही और एक कटोरी के आसपास सूजी भी लग जही। तो देखो, सेट होए बर रख दे रहूँ 5 मिनट के लिए, तो सेट हो गे हे। एकर जे मन पहली बार बनात हो, ऐसे बना सकथे। कटोरी में पॉलीथीन लेके एला बड़ा टाइप फैला लेना है, फिर एला बीच ला गड्ढा कर देना है, छेद कर देना है मतलब। अउ एकर ऐसे भी बना सकथो आप मन ह, कोई भी चकली में एला रख के पॉलीथीन ला बिछा के ओमे बड़ा के सहायता से बड़ा के आकार में ओला फैला लेना है, जतना बड़े साइज आप मन ला चाहिए वैसे। अउ एला छेद कर देना है आप मन ला, आसानी से निकल जाथे। अउ एला आप मन ह फिर तेल गर्म होगे त एदे से डाल देना है। त सब ला इसने बना के तैयार कर लेना आप ला। ये देखो संगवारी हो, सबो ला मैं डाल लिए हूँ मस्त। ये दे, इसने डाल के तल लेना है। ज़्यादा तेज आंच में नहीं तलना है, मीडियम आंच में तल के हमला तैयार कर लेना है। एक तरफ सिक जही ना, तो दूसरा तरफ एला पलट लेना है और दूसरा तरफ से भी एला सिक लेना है। बहुत ही आसान से तरीका में बन के तैयार हो जाथे। एला कोई कही भी नहीं कि एहा बचे हुए चावल से बनाए गे हे, इसे कही के। त आप मन भी एला जरूर से बना के देखो और एखर स्वाद के आनंद लुहू। आप मन एला सांभर, नारियल चटनी या हरी चटनी के साथ भी एंजॉय कर सकथो। त ये देखो, सेका गे हे, त मैं एला निकाल लूहूँ। तो संगवारी हो, मोर वीडियो ह लेट आथे, तेखर लिए मैं आप मन से माफ़ी चाहत हूँ। पर जेन जेन मोर वीडियो में नया आत हो, ओमन मोर चैनल ला लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर कर दिया करो संगवारी हो। तो नेक्स्ट वीडियो में मिलथन, तब तक के लिए धन्यवाद।